नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना बाड़ी बना कन्फ्यूज। जी हाँ, बानी बड़ा कन्फ्यूज गाना के बारे में, जो कि आज सवेरे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। बाप जी फिल्म के ई गाना बा, जो कि आज सुबह सुबह ही रिलीज भइल बा। और जैसे समय हम ई खबर बना रहल बानी, पब्लिक टाइम में ई गाना के करीब 5.5 लाख से भी ज़्यादा दर्शक लोग देख चुकल बड़े। बाकी लाइक के बात करें तो 60,000 कंप्लीट हो चुकल बा और दर्शक लोगन के खूब प्यार और सपोर्ट मिल रहा बा। गाना के टीम के बात करें तो गाना में खेसारी लाल यादव जी, रितु सिंह आप लोगन के नजर आई हैं। गाना के गौले बड़े खेसारी जी के साथ है अलका झा, म्यूजिक दिले बड़े ओम झा जी और यादव राज जी ई गाना के लिखले बड़े। और गाना पर आप लोगन के प्यार आशीर्वाद है तरीका से बनल बा कि जो रियल टाइम व्यू बा वो पब्लिक टाइम से काफ़ी ज़्यादा बा। जी हाँ, जहाँ तक बात करें तो करीब 1 मिलियन व्यू एकर पूरा हो चुकल बा रियल टाइम में, लेकिन पब्लिक टाइम में 5.5 लाख 6 लाख के आसपास ही शो कर रहा बा। वो सब तो आप लोग जानते बानी कि खेसारी जी के कोनो भी गाना रिलीज होला तो यूट्यूब हैंग हो जाला और व्यू थोड़ा स्लो ही अपडेट होला। लेकिन ई गाना रिलीज भी भइल बा बहुत ही शानदार चैनल वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी कंपनी से, जो कि एल्बम गाना भी अगर रिलीज़ करेले तब बड़े लेवल पर रिलीज़ करेले। और आज तक खेसारी जी के फिल्म के गाना रिलीज भइल बा, ऑडियो गाना बा, बीच बीच में से कहीं कहीं वीडियो आप लोगन के देखे के मिलल बा, जो कि बहुत ही शानदार लाग रहा बा। फिल्म के ट्रेलर जोन बा वो आप लोग देख लिये बानी। गाना के ऑडियो आ चुकल बा, वीडियो भी बहुत जल्द आई, लेकिन हो से पहले ही फिल्म के सारा ऑडियो गाना आप लोगन के बीच में धीरे धीरे रिलीज हुई। फिल्म सिनेमा हॉल में रिलीज हुई, ओकरा बाद आप लोगन के ई फिल्म के सभी वीडियो गाना सुने के मिली। फिलहाल ये बताएं कि आप लोगन के ई गाना कैसे लागल, हमने के ई रिपोर्ट कैसे लागल। अगर रिपोर्ट पसंद आइल बा तो लाइक करी। और खेसारी लाल यादव जी के कल जन्मदिन बा और जन्मदिन पर एगो बहुत ही स्पेशल गाना आ रहा बा उनकर स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी से, जो ना गाना के नाम बा मोबाइल कवर। जी हाँ, तो वो गाना के भी जरूर जाके सुनम। बिहान सुबह ओकर टीजर आ रहा बा और टीजर में लिखल हुई कि कब फुल गाना रिलीज हुई। हमारे ख्याल से परसों ना तो 2-3 दिन बाद वो फुल वीडियो भी रिलीज हो जाए। लेकिन बिहान हमने के ओकर जोन टीजर बा ओके खूब प्यार आशीर्वाद देगा बा। फिलहाल खातिर इतना ही, हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।